ॐ लक्ष्मीर्मेधायुक्तायै सरस्वत्यै नमो नमः। लक्ष्मीर्मेधाधरा पुष्टिः गौरीतुष्टिः प्रभाधृतिः एताभिः पाहि तनूभिः रष्टाभिर्मां सरस्वती। सरस्वत्यै नमो नित्यं भद्रकाल्यै नमो नमः। वेदान्तवेदाङ्ग विद्यास्थानेभ्यैव च सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विद्यारूपे विशालाक्षि विद्यां देहि नमोऽस्तुते। यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवी। प्रसीद परमेश्वरी। इति श्री सरस्वती स्तोत्रं सम्पूर्णं। नमो नमः।